के करके छोड़ेगा ये राम भी। तीसरे दिन गर्मी कर दे सै जमा ए। आगे। बैठ जाओ। आ गया। बैठ जा भाई, बैठ जा, बैठ जा। बैठ जाओ, बैठ जाओ, कोई बात कोनी, मैं ले आऊँ कुर्सी। अशोक। ना, मैं ले आऊँ कुर्सी तो। ये तो बैठाएगी के? बैठ जाइए भाई। बता दे भाई प्रीतम, जो बात थी वा। के रे? बाळक पक्का कर आए हम तो रिश्ता, और बाळक अपणा ए आए। सही हो गया, अपनाणा तो था ही, और क्यों हाथ थोड़ा ही लगाण जाणा था। समझ में आगी तो और के काम रह गया, न्यू बाड़ ओढ़ के जूती थोड़ी तोड़ोगे। सारा सौदा समझ में आ गया, बाळक पसंद आ गया, फिर मान ले, क्यों रोज चक्कर काट्या? हाँ, तो ब्याह ब्यू की के कही है, कद के देंगे कढ़वा के? ब्याह के बनेगा भाभी, न्यू बता दे, मैं नाटूं था इस ताईं, ठीक है? तड़कै तेरे भाई और पाचरेड़ आवेंगे, कहूँ था मैं तो बुला ले छोरी का माम्यां नै। मेरे भाई किमे ना कहवै, ठीक सै, भाइयां की थोड़ी चालेगी आड़ै, चालेगी थारे भाई की अर थारी। बेरा कोनी इन बातां का, ठीक सै ना? हाँ, ये कोई फालतू की बात कोनी आड़ै। और तेरी लुगाई की जाए ते, चंगर ध्यानी बड़ी सी बात, छोटी सी बात हो ना, नू की बात हो, हैं? मैं न्यू बताण लाग रही, ये दो जोड़े हाथ, ना मैं चिंगरती ना बात, जो ये देख्या है, वही लोह में लकीर सै। ना देवर, माणसां के ऊपर का लुगाई नहीं होया करै, घर में आदमी की चालणी चाहिए। इसे घर कम ए बच रहे हैं भाभी, जिनमें माणसां की चाल है ना, तकरीबन तो आजकल लुगाइयां की चालण लागी घर में। मेरे जिंदे जी तो देवर चालेगी थारे भाई की, मेरे मरे पीछे किमे होई है, देख मैं के देखण आऊंगी। हाँ, ठीक सै भाभी। ईब तो तेरे समझ में आ गई होगी। मेरे तो समझ में जिद भी आ रही थी, अर ईब भी आ रही है। तू उठै भी न्यू ए करै था। क्या हो गया? घर नै सलाह ले ले, भाभी तै पूछ ले। घर नै के सलाह लेणी होती, बता? रिश्तेदारां तै पूछ ले। अरे मैं कहा भाई, फाइनल कर दी, वा कर दी। कोई रिश्तेदारां की वा कोनी सै, सुथरा देख के टाइम और ब्याह कढ़वा के अर दिया हो ब्याह। वो तो भी इसका हाथ में है। तो मेरी ओर तै ना, चाहे छोरी नै तड़कै छोरा बुला के भेज दे, मेरा तो आंट कोनी। देख प्रीतम, अगर तेरी सलाह है। देख अशोक, मैं ये भी एक बात कहूंगा भाई, आगला नै एक बार बाळक चाहे दिखा दे, अपणे कोई आंट कोनी लागै, ठीक है? गलत कहूँ स्याणी? ना, ठीक कहो थम, गलत कहे कोनी सै। तड़कै तेरे ऊपर भी वजह कोनी रहे। सही बात सै, जागलियां की राजी है। अगर भाई हम देखणा चाहवां तो बेशक देख लेंगे, उनका मूसा मूसा देखो, कोई दिक्कत कोनी। छोरी नै देखणा चाहवै ना, तो छोरे के सर पै हाथ कोनी धरवावै। थारी बुद्धि जा रही के सै, मेरे तो न्यू समझ में कोनी आ रही नै। तो वो तो थारे भाई नै कहो ना। अरे तो अपणा कहण का हिसाब है, ठीक है? उननै तेरे ऊपर भरोसा कर लिया, जिद उननै सर पै हाथ धरवाया है। सुणो, मैं चाय बणा ल्याऊँ और पाणी ले आऊँ। कोनी चाय की जरूरत है, पींदे पींदे आए हाँ। फिर के हो गया? तो उड़ै तो पी है, उरै तो कोनी पी। दो घूंट ले लोगे तो के थारा पेट फूट जा, बता? मेरा तो फूट्या पड़्या था भाभी, मैं तो पीऊँ ना, ना, इसी कोई बात कोनी। अर जब भाई खातर बनाती हो तो 21 और बना दे, देख। अर जब न्यू कहती हो घर तै चल्या जा, चाह का ओडा लेके, ना, ना। मैं खड़ा हुई चल्या जा। घर तै काढण की ना कर रही। एक बात और भी थी, उन तै किमे लेण देण की भी तो पूछी है के भाई, वो किमे होया करै उनका, के दहेज दाज की कोई मांग सै? छोरा के लिए छोरी निकालते हो के? हाँ। बस या मांग सै। बस तो। हाँ, वो तड़कै न्यू कहा करै, मुंह काढते आणी देर ना लागै कि म्हारी या थी मांग, न्यू होणा चाहिए था, न्यू होणा चाहिए। देख, वा चिकचिकबाजी ना खटाओगी फिर। देख, आज तो इस हिसाब का माणस सै कोनी। अर तड़कै जब बदल जाए तो देख, कह भी कोनी सकूं। वो अगले देख करम सै, क्या करै, एक बार तो माँ बाप सारी सौदा देखै सै, घर नै, बाहर नै, खेत नै। फिर ऊं भी इसका रिश्तेदारी का मामला है। कोई बात नहीं, ठीक सै। यो आप हैंडल करेगा। बस तो। ये अपणी जो बात थी वो पहली खोल ले। जुट जावां तिल तागा ल्याण में। हाँ, वो तो थारा काम सै। ठीक सै। कर ले भाभी। ज्यादा टाइम कोनी काढणा इसमें, ठीक सै ना? टाइम कोनी काढूं ना, चिंता ना तू। कदे तू भी जाके ना अर सो जा। प्रीति, ईब तो मैं कती अकेली पड़ जाऊंगी, खाली खाली सा घर हो जाएगा कती। क्यों, कोई किते जा है के? माँ जा है? और तो सारे आड़े सैं, बस तू घर छोड़ के जागी। मैं कित जाऊंगी? पागल हो रही हो के भाभी? मैं ना जाऊं किते, मेरा जी ना लागे। यही तो मैं कहूँ, ना भेजो किते भी। फिर घर के मानते तो कोनी, न्यू कहा रीति रिवाज सैं, ये तो निभाणे पड़ेंगे। क्यां के रीति रिवाज? क्या बोलण लाग रही भाभी, तू पागल हो रही है के? तेरा रिश्ता पक्का कर दिया। मेरा रिश्ता पक्का कर दिया? तेरे खातर छोरा देख्या है। तुम छोरा देख्या है, रिश्ता पक्का कर दिया और मेरे ते पूछी भी ना। मन्नै ए बेरा लाग्या है, तेरे भाई नै बताई है मेरे ते तो। तो भाभी, कम से कम पूछनी तो चाहिए थी, और तू ही मन्नै ये बतावे है। अच्छा, मतलब इतने राजी जब भी हो रहे थे परसों के? राजी भी कोनी हो। और मन्नै तो देखो घर ना रहण लाग रही मैं, जब भी ना बेरा पाट्या, मन्नै 24 घंटे उरे रहूं हूँ। किसे तै कोनी बताई घर में, पहला बाबू जाके देख के आया है दाऊ, और सरकारी नौकरी लाग रहा छोरा। क्यां में? नू तो मेरे तै भी कोनी बताई, बस नू कही है सरकारी नौकरी लाग रहा, छोरी ओड़ै मौज करेगी जमा, और कोठी है, और अगला के किमे भी कोनी, एकला ही है बस घर क्यां के। तो भाभी, के भी जरूरी था ब्याह करना? को दिन और राख लो रिश्ता, तो इब तो रिश्ता ही रिश्ता करया है, कौन सा ब्याह पक्का हो गया? के बेरा साल 2 साल कितना काढ है, भरोसा इस बात का? तो इब तो मेरे पेपर भी रह रहे हैं लास्ट सेम के। तो फिर पेपर दे दिए, अगर जब ब्याह भी हो गया ना तो बाबू खोल कर कह आया है, जै आगे छोरी पढ़ेगी ना तो पढ़ा दियो म्हारी ने। कोई ना इसा, ब्याह बाद सारे बदल जाए, सबने न्यू हो जा है, ठीक सै बण बहू गई या, इब क्यां ने पढ़ावां। सारी हाण अपना दिमाग ही ना चलाया कर, ठीक सै, और मैं भी दिमाग से इतना। भाभी, जो मैं सोचूं, मेरे गैल सच हुए है, ऑटोमेटिक आवे मेरी बात दिमाग में। तन्ने पढ़ना है ना, तो हम पढ़ावांगे, जितना भी खर्चा होगा ना, तो हम उठावांगे सारा तेरा। ब्याह बाद ही पढ़ाओगे तुम? क्यों? ब्याह पाछे पराई थोड़ी हो जाएगी, फिर भी म्हारी छोरी रहेगी तू। ये तो खुद ते ही कहती कि छोरी तो पराया धन हो है। वो तो वही है। बात ही समझ ना आ रही, दोगलापंती वाली बात करण आ रही भाभी तू तो। क्या हुआ दोगलापंती बात होगी? इब देख, मैं भी आ रही हूँ और माँ भी आ रही है, घर छोड़ के तो जाना ही पड़ेगा एक ना एक दिन। मेरे पे तो ना जाया जा, क्यूकर रहूंगी मैं, क्यूकर काम करूंगी? चल ठीक सै, एक टाइम पे काम तो कर लूंगी मैं, लेकिन जी तो ना लागे, अपना घर थोड़ी छुट्या करे भाभी। बावली, मैं भी छोड़ के आ रही हूँ और मैं भी तो जी लगा रही हूँ अड़े, नू देख। इब तो मैं तो आदत होगी, मैं कदी रही कोन तमने, तो मेरे तो मामा हर के जी कोन लागे। आदत तो तन्ने भी पड़ जाएगी। इब यू घर है, इसा ही वो घर लागण लाग जाएगा। ना, तेरी सासू। मन्ने ना लागे कोई घर इसा, मन्ने तो मेरे घर ते बहुत घणा प्यार है। सारी हाण पागल वाली बात ना करया कर, ठीक सै? इब समझदार होगी है, ये बालक वाली हरकत छोड़ दे। मैं ना हुई समझदार, मैं भी बालक ही हूँ, लेकिन तमने बहुत गलत करया है, मेरे तो पता ही कोनी। हे, इसमें गलत के कर दिया? रिश्ता ही पक्का करया है, किसे का मर्डर कोन करके आए हम। वाए बात है भाभी, इब ऊंची ऊंची तो नू बोले है ना, जणू उनकी सारी गलती छिप जाएगी ऊंचे बोलण तै, लेकिन नहीं, जो सच्चाई होए है, वा तो स्यामी आवे है। इसी इसी गलती सब करे हैं, अर या हमने कर दी, कोई जुर्म ना करया है। मतलब सारे माँ बाप एक से होंगे? मतलब? तू ही कहण लाग रही भाभी कि सारे करें इसी इसी गलती, तेरे माँ बाप ने भी करी थी। तो कर रखी है, मेरा ब्याह कर दिया, मैं आड़े भेज दी, घर बसा दिया मैंने थारा। तो तेरे माँ बाप ने भी नहीं करा था के तेरा, कि बिना बताए रिश्ता कर दिया? बेरा के आग लाग रही, बला एक कोनी। सीले हो रे माँ, कोनी बलाई। जब तो भीतर गेरे कोन्या, ये भी आग बला कोन्या इनमें। तो भाई माँ के गेसी मरे हैं, कोई और देख ले, वो गेर दे ठा के। आग तो सब ने चाहिए सै। मैंने कही थी भाई, छोरा सारा देख के आप ही तो हो गया नहीं फिर हम। इब न्यू बता दे, तेरे धोरे ब्योंत कितना की सै? यो ठीक सै, 5-4 लाख रुपए पड़े हैं, वो लगा देंगे। हाँ, तो तेरे बाबू ने दे दी कढ़वा के। टूम भी चाहिएंगी, किमे लतड़ा कपड़ा भी लेना पड़ेगा, संदूक टिल्ला भी लेना पड़ेगा इसका। तो फिर कोई बात ना, घर ने धरे रुपये, मैं कौन सा गेले बैंक में रख रहा सूं। तो भाई गेले वाए बात सै, एक तो तन्ने तेरा हाथ सारा धर राखे हैं, तो तेरे बाबू ने संभलवा दी, बाबू ने को मेरे धोरे इतने पैसे सैं, और ये ले, और चाहिए तो मैं और कर दूंगा। थारली बोड़िया धोरे सैं, जितने चाहिए हो ना, उतने ले लियो। भाई, ब्याह में अर चेजी में क्या गड़ा सै, कितने एक रुपये लाग जाए? कोई ना फिर माँ, 5-4 लाख घर ना धरे हैं, 2-3 लाख और जुगाड़ कर दूंगा, काम चाल जागा। ठीक सै भाई, किमे तेरा बाबू ठा लेगा। वाए कहा करे, बचत्यां तो राही सै, कमी नहीं रहनी चाहिए। तो ठाणे क्या ना माँ, 8 लाख रुपये बहुत हो जाए हैं। ठीक सै, न्यू लागे भाई, महंगाई की रांद कट रही सै। ठीक सै, वो पहलड़ी टेम कोनी सै। आगे एक कट्टा लिया के नर गाल दी, ले अपना चाल गया काम। ये तो 20 डाल की तो मिठाई बने सै। तो थम चिंता क्या तो कर रहे हो? मैं सूं ना, सारे काम सही हो जाएंगे और सारा काम सुथरा निपट जाएगा। और बताओ, थमने क्या ही भड़क सै? ना भाई, हमने क्यों भड़क लेनी जी, तू रहा। और लत्ता सिंदर वाली बात रही, राठी दुकान पे चली जाइयो, उस पर ले आइयो सामान, ठीक सै? ठीक सै, डट जाएगा के वो? वो काम मेरा है, मैं उसने आप कह दूंगा। ठीक सै भाई, दिखा तेरे बाबू ने कहूंगी, मान गया तो। और वो के? फर्नीचर उस पर ले आइयो जोगिंदर वाला पे। फिर ठीक सै, जे सारे न्यू हो जाएंगे तो फिर के चिंता है तो। इसा कोई सा माणस कोन्या जोड़ है। ठीक सै। सारे अपने कहने के हैं। ठीक सै, मैं एक बार घेर कान जाऊँ सूं, देख किसा आवे सै, गर्मी इतनी भुंडी कर राखी सै, 1 मिनट में ही परल फल कर दे सै। बेरा कोनी माँ, हफ्ता में एक छुट्टी मिले सै मन्ने, उसे दिन नू देख ले, सुसाट पाट्या रहे आंगण में भी। क्यां का? देखिए, किते कुर्सी, किते मुढ़ा, ये खराब कोनी होंदी? भाई, खराब तो फिर सबकी माँ कर करके धर दे के। भाई, उन तो घाम लागे सै, चामड़ी बळ जाए उसकी घाम में। बाप बालक सै वा, समझा सके तू उसने। हाँ भाई, जो गेड़िया में आ जाए, तड़के ही अपना प्रीति गेड़िया में आ जाएगी, तो कोई न्यू ना कहे, अक या बालक सै, न्यू कह देंगे, बालक होंदी तो आपके बाप कह रंदी। ठीक सै। तू भी बडेरिया में आगी माँ। बडेरिया में है भाई, ठीक सै, मैं धर दूँ ठा के, ठीक सै। ना, मैं धर दूँ, थम आराम कर लो काम। ना, रहने दे। चाय बनाऊं, पियोगे? ना, मैं कोन पीऊँ। प्रीति, तेरा तो रिश्ता हो गया, ये कुछ दिनां में तेरा ब्याह भी हो जाएगा, चली जाओगी तू याड़े तै। मन्ने सुनी तेरा बटेऊ सरकारी नौकरी लाग रहा है। हाँ जीजी, लेकिन मेरे घर क्यां ने तो मेरे तै न्यू ही ना पूछी कि वे मेरा रिश्ता कर आए, न्यू थोड़ी होया करे। ब्याह मेरा करना है, जिंदगी मन्ने जीणी है, कम तै कम मेरे तै पूछ तो सके हैं। कोई ना भाण, ब्याह तो होणा ही था, थोड़े दिनां बाद मेरा भी हो जागा। करना करना, आगे करना ही भी करना। हाँ, तू भी बूढ़ी लुगाई आली बात करण लाग गी। बूढ़ी लुगाई आली के बात हो थी? मैं तो सोचूं थी मेरी कोई बात ना समझेगा तो मैं मुस्कान नै बताऊंगी, लेकिन नहीं, तू भी घर क्यां की बात करण लाग गी तो। तू ए बता, या बात तो सही है, ब्याह तो करना ही तने। तो ब्याह तो करना है, मान ली मन्ने, लेकिन बालक तै पूछो तो, बालक तै तो कोई पूछे ही कोनी। ब्याह मेरा करना और मन्ने भी बेरा ए कोनी। या तो बेबे है थोड़ी गलती तेरे घर क्यां की, बाकी कोई ना, तू कर ले जो होवे। मैं के कर ल्यूं, करें तो वे गे, अगले पक्का कराए, बाद में बेरा पाट्या मन्ने तो, अक मेरा तो रिश्ता पक्का कर दिया इनने, और बटेऊ सरकारी लाग रहा है। तो सही तो है, नौकरी लाग रहा, के दिक्कत है तेरा ब्याह करण में? जीजी। आगे किसा मिले, किसा ना मिले, के बेरा। सारी चीज टाइम पै आच्छी लाग्या करे। इबे के मेरी उम्र हुई है, और इबे तने बेरा है, कॉलेज के लास्ट ईयर के पेपर रह रहे हैं, के बेरा अगले ना देण दे पेपर, पूरी मेहनत खराब हो जाएगी। खोल ले ना तू उनते। मैंने करी थी भाभी तै बात, भाभी बोली, "अक बात कर राखी है, देण देंगे पेपर।" मगर भाभी, मन्ने ना लागता, ब्याह बाद सारे बदल जाया करते, तने ना बेरा इस बात का। माणस माणस का फर्क होवे प्रीति, पांचों आंगली एक बराबर थोड़ी होवे है। पक्की बुढ़िया में बैठे है तू, तेरी माँ गेल चुगली करया करे के पड़ोसणां की? ए तू पागल हो रही है के? सुबेरे जाऊँ हूँ तेरे गेले कॉलेज में, आऊँ हूँ तेरे गेले, टाइम लागता कोनी, चुगली किस टाइम करूँगी बेबे? अच्छा, मतलब तने टाइम लाग जा तो बूढ़ी वाली चुगली कर ले, उनमें बैठ के। ना, वा बात का इंटरेस्ट तो है तने। ना, ना, ज्ञान तो सारी चीजां को होणा चाहिए, बाकी थोड़ी बहुत सुण लेवां किसे की बात, घर ना बतलावे है। इन बातां तै मन्ने बेरा के लागे है। मैं सोचूं, मेरे तै पहले तेरा ब्याह हो जा। अच्छा, तू के सोचे, मेरी भी रांद कट जा गेले? अच्छा, इब आई ना तेरी बात लिकड़ के ने, मन्ने बेच के राजी है तू। कोई ना, तू करवा ले, फिर मैं भी करवा लूंगी थोड़े दिन बाद। कोई ना जीजी, तन्ने भी आ बात कह दी, मेरा दिल टूट गया। इब तेरे तै मैं कद्दे बात ना करूं। वा बात कोनी प्रीति। के बात है फिर, तू बता दे। कोई ना, तू कर ले ब्याह, मैं भी कर लूंगी थोड़े दिनां में। मैं के नू कहूँ हूँ तू ए। अरे सुणै सै के? के कहो थे? क्यां के लाग रही है? किमे कोनी, चा चढ़ाई सै और क्यां के लागूं थी। ठीक। क्या हो गया? अशोक कन जा के आया हूँ मैं। क्यां खातर? ब्याह लिकड़या है 11 दिन का। तो सही है, फिर कढ़वाणा ही था ये तो। अरे 17 तारीख सिर के ऊपर आ गई, कढ़वाणा तो था ये। तो मन्ने करी थी अमीन तै बात, न्यू बोल्या माँ कोई दिक्कत कोनी, बाबू ने कह दिए, पैसे घर ने धरे सै। अर एक वो फर्नीचर आले की बताओ था दुकान और कपड़ा आले की, न्यू बोल्या तेरा जी करे उतना कपड़ा ठा लियो और फर्नीचर उसके तैयार सै, फिर और के चाहिए आप ही ने। देख, फोन तो मन्ने तेरे भाई कने भी कर दिया था आंदे आंदे ने, लेकिन तू भी बात कर लिए उसने। भाई तै बात करें तो काम कोनी चाले, 5 किलो की तो भेली लागेगी, 5 किलो लागेंगे चावल, भात न्योंद के आणा पड़ेगा, फोन तै बात। अरे तो पहली कह भी गई उसने, वो तो थोड़ा गुस्सा हो रहा था। होया रहेगा, न्यू जणे जणे का हाथ कोनी जोड़े जा म्हारे। जिब्बे मैं तन्ने कहण लाग रहा हूँ, पहले तू बात कर लिए। कर रखी है बात। न्यू बोल्या, या के बात हुई, 11 ही दिन का ब्याह मांड दिया, महीना 20 दिन तो लेणा था। हाँ, 6 महीने ले लिया, आया 11 दिन वाला। फिर मन्ने न्यू सोची, तू ज्यादा ना बोले, आप ही बात कर लेगी। मैं आप कर ल्यूं, कोई दिक्कत कोनी। अच्छा, न्यू करिए, चाहे तो अमीन ने भेज दिए, थारी भाण ने ल्याण खातर ले आओगा। अभी भात न्योंदण जावांगे ना, तो बहू धोरै रह जाएगी। क्यों, तिल तागा पड़्या सै, एक आधी टूम बनवाई ओड़ी धरी सै घर ने, तो ठीक कोनी लागे न्यू। अमीन ने घाल देंगे। हाँ, घाल दिए अमीन ने। मैं इतने ओला सोला और और फिर वह कार्ड कूड है ना, एक ने भी ना भूल जिए, जो थारी वा बही बाही लिखवा रखी हो ना, उसमें देख देख के सबके न्योंदा दे आइए। तेरा दिमाग कित जा रहा है? अरे कन्यादान घालण खातर तो पूरा गाम आओगा। छोरा ब्याह जित बहू का तो कोई नहीं घाल के गया था मुंह दिखाई, और मन्ने सारा गाम में घाल रखी, बेरा पाट्या उनने का घाल के आई सूं मैं। मुंह दिखाई अर कन्यादान एक बात कोनी होंदी, ठीक, यो छोरी का ब्याह है। देख ल्यूंगी, वो कह्या करे, बोले नाई का मेरे बाल देखिए, बोले जजमान काटूंगा जित तेरे धोरै ही दिखेंगे। इब तो थोड़े दिन की बात रहेगी। मैंने कोई ये मजाक की बात कोनी, ये भी मजाक करना तो बंद कर दे और काम पे ध्यान दे ले। हाँ, तैयारी कर ले। देख लिया। छोरी का ब्याह सिर के ऊपर है। सही है। ठीक। भले पैसा फेंको और तमाशा देखो, छोरी का ब्याह ते जित भीड़ होया करे, पैसा धोरै ना हो, रुपया बाबा ही दात बतेरा। पैसा धरया रह जाया करे और ऐसा काम कर जाया करे। देख के बकवास करो सो। मैं बकवास कोनी करता। अरे ठीक सै, वो चाय बन गई होगी, ले, ले। सौ काम हो, हाँ। और मैं न्यू कहूँ, कोई बड्डी स्याणी ने पूछ लिए, के किम चाया करा है। वो देख थारा भाई, जा कह दे। कोई बात ना, मैं उससे बात कर लूंगा। ठीक सै, तू चाह में दूध गेर। गेर, बिठा लिए इनको, चाह ले आओ भाई। अच्छा। और तेरे लिए भाभी ने मनाया ये, कदे नवायन टाइम पर नाट जा। ओ ठीक सै। सारा दिन मेरे पर तो सफाई ही कोनी हो दिन दी, इसी आंधी चल है यार। बेरा कोन्या कोडे झेले, लुगाई ने बुहारी ठाई राखे है। रेता देखिए, के करूं फिर? अरे तो माणस आवें जावेंगे तो रेता तो होएगी भागवान। फिर मेरे पै कोनी देखा जांदा यो, ठीक सै। फिर सफाई होण लाग रही गेल की गेल, तन्ने के दिक्कत सै? अरे दिक्कत सै, मेरी लुगाई काम ला रही, मन्ने दिक्कत नहीं हो। लुगाई काम ए करण जोगी होवे सै, और उन्ने तो बैठ के पुजा ले उसने, धोक मार ले। तेरी मार लूं दो चार धोक। हैं, दाने धर लूंगा। सारी नहीं, आडी बात ना करया कर। कित जा रहा था? कड़े जा रहा था, सामान खातर जा रहे थे। सामान? अरे फर्नीचर देखण जा रहे थे। अच्छा, फिर नू ना कहंदा छोरी खातर सामान देख के आई। हाँ। अर टूम करवा दी हम, कह के ना सुनार ती। कई करवाई और के के करवाया है? पजेब करवा दी, गुट्ठी करवा दी, बाले करवा दिए। अच्छा। और गेला चाल पड़ी है तू और देखेगी। इसका क्या हो गया? ये क्यों बासी मुँह कर रही है? बाहर गर्मी है इतनी सै, नींबू पानी दे दूँ बना कर, हो जाएगा तो ठीक। और जो मेन चीज है, वा तो थमने बनवाई है नहीं। छोरी की माँ है ना, ब्याह तै पहला ओम बांध्या करे छोरी का, जब बान्या बैठा करे, वो उसने क्यूकर भूल गया तू? अरे तो इबे बान बैठी गए यार, ओम तो बने बनाए पा जाएंगे सुनारा के। हाँ, बढ़िया है। जब सारी टूमा का वो दिया है था मैं साई, तो इस ओम की भी ध्यान दे। जद्दे तो मैं तन्ने कह्या करूँ लुगाई, गेला चाल पड़्या कर। मेरे तै तो बता के कोन गया, गेली कित तै लेके जाओ थमने? ना, गोहा मरवाऊं गाम में, वो बंसी ने कह के ने, वो तेरा वो लाडला देवर रहा वो। अक भाई मैं सुनार के जाऊं सूं, तेरी भाभी ने कह दिए। मैं तन्ने कहूँ, मेरी ना तो छोड़ दे, वो छोरी तै पूछ लेंदे किस के बाले पाड़ेगी वा, कदे फिर नाक नुक्कर कर दी हांडै वा, उसका ना पसंद आवे। मेरी बात सुन, बूझ राखी छोरी ने, ठीक सै, हम कोई गलत चीज ना बनवावां, समझ गई? गलत चीज की कोन कहंदी खसम है, मैं नू कहूँ सूं, आजकल डिजाइन इतने चाल रहे सै, तन्ने बेरा बहू भी नखरेली सै। कोई ना, तू देखिए अपने हिसाब से डिजाइन, ठीक सै, वे बाला ही मैं कह के आया हूँ ना, उनकी टाल हो जाएगी, अपने हिसाब से डिजाइन देखिए तू। मन्ने कोन पाड़ने, नू बता दिए मन्ने कौन सा सुनार के दे के आए हो साई, मैं छोरी ने ले जाऊंगी। ब्याह करवाना में तेरे भी बन जाएंगे एकाधे बाले, मैं न्या करे, नू तो बना कोई ना मेरे पास स्पेशल। मैं किते है ना, जांदी कोनी, इस्से घर में सूं। जब अपना ब्योछा होगा ना, फिर बनवा लूंगी। भी कितना खर्चा आ रहा है, पहले इसने नमटे लो ना। देख, लुगाई ओढ़ी पहरी सुथरी लाग्या करे। तो पहर रही मैं, ये भी सोने के सैं। कड़े तै लाग गई सोने के बावली, झूठ ना बोल्या कर। जो बनवाए थे ना, वे तो धर दिए संदूक में, कदे खो नहीं जा। अरे आइए। किस किस का ले नोंदा दे के आना है? तेरा जिक्र चल रहा था। नोंदा, एक बार कार्ड छपवा लेवां। सारा पहला नोंदा तो तेरा सै, हाँ। बाद में औरां का दे के आइए देवर तू। बंसी, एक बात बताऊं भाई? हाँ। इसकी पैंट बुशर्ट लेनी पड़ेगी। तो फिर ब्याह का काम सै, पैंट बुशर्ट तो होएगी छोरा की। थारा घर तै मंगवाइए। मेरे घर तै क्यों मंगवाऊंगी, टेंशन ना लेवा देवर। बाजार में जाऊंगी ना तो पहले जो इसका सामान खरीदूंगी सब किमे, जूते, पैंट, बेल्ट, सब किमे। ब्याह में ना बण ठण के रहिए, कदे नुए रहे। फिर यो नोंदे कौन देगा, बता दूं। क्यों ना देगा? नोंदे तो पहले ही दे लेगा, ब्याह में कौन सा नोंदे देंदा हांडा गाई है? क्यों बेहूदी बात करा जा सारी है। भाई, मैं बताऊं कितने? हाँ। तेरी भाभी के पानी मार ले, इन्हें नु कहे थारा गाम को छोरी होने तो मेरा रिश्ता करवा दे। या मन्ने पहला ही ओट राखी, देवर टेंशन ना ले, जमा फूल बरगी छोरी लाऊंगी मैं देवर खातर। तेरा की तरिया कोनी। ओ, मेरा ही फूल बरगी आ रही है क्या ना जी? और उसकी कदर कोन फिर तने? तो कार्ड कद बनवाओ? भाई, कार्ड ही कह राखी सै, वो तड़के बना, परसों बना के देगा। एक दो दिन में आ जाएंगे देवर, और आंदे फोन करवा दूंगी तेरे भाई धोरै, आ जाइए टाइम पे। हाँ। और आ जाइए के, तू तो आंदा ही रहा कर, ब्याह शादी का काम है, तेरी भाभी के लाग का काम कुम करवा दिया करे कदा। बर्तन भी मंजवा देगा यो, झाड़ू भी काट देगा यो। अरे ओ हरिया लुगाई, के कहण लाग रही सै, काम करवा देगा दा। माणसां में रहेगा के लुगाइयां में? मन्ने झाड़ू पोछे की कोन कही, ना नू कही अक रोटी बिलवा दे मेरे गेला, और काम बतेरे हो सैं, आए गए कितने रह सैं, कम से कम चाह पानी तो पकड़ा देगा। हाँ, तो वो एक हूँ माणसां में रहोगा यो। उषा ए। हाँ। बेटी, इस काम ने तो रहण दे। बाजार में चालणा सै, सूट ल्याणे सै, पैकिंग भी करणी सै, जचाणा भी सै, के के होगा बेबे? या बात तो तू ठीक कह माँ, दिने का एक रह गई, फिर के करूँ? यो काम भी तो जरूरी सै। और जरूरी कोनी। बुआ और भी कोनी आई, उन तै नू कही थी आ जियो टाइम पे। आ जाएंगी तेरी बुआ और, घाल राख्या सै अमीन। न्यू कर, एक तो ले ले बैग और पैसे ठा ले। आई माँ, छोरी ने बोले चालां के, एक आधा सूट पसंद कर ल्याओगी वहाँ। बड़ी बात ना करे, जो आप देवांगे ना, वो ही पसंद सै। आज पसंद करेगी ना, तो तड़के तन्ने बेरा हन्नार विचार काढ़ेगी, आड़े इसकी पसंद पे रही जावे फिर। ठीक सै माँ, कितने के ल्याओगी फिर कपड़ा लत्ता? क्यों कपड़ा तो भी ले चलांगे। अगलियां के आओगे, छोरी के आओगे। हाँ। अरे खई के नाम से एक आधी टूम के भी जाना पड़ेगा। हाँ, और वो बिंदी बांदी के भी पत्ते ले आने हैं उनमें। ए, मैं तो देखे बावली हो रही सै, सिंगारदानी की वा होगी ना पेटी, उसका मैं सारा आप कर देंगे पैक। अरे माँ, सिंगारदानी की कौन कंदी, वो जो सूटा कम है, हाँ। वो आप घाल के देगा, दुकान वाला का काम सही हो, फिर तै सुन्नी ना होवे। नू बेरा लग गया कि कितने के मंगवाई अगले तीळ ताळ। 51 तीळ, 11 पैंट बुरशट, छह कंबल, उनके पितर पात्रा के ल्याणे सै बेबे। ठीक सै माँ, एक तो वा लिस्ट ले लिए जो अगले ने भेजी सै, और एक बड़ा बैग ले लूँ और रुपये ले लूँ थारे छोरे पे, फिर चलांगे। बेबे, पीस्यां की तो न्यू कह था, बहू धोरै धरे सै। मैं भी भूल ए गई माँ, अलमारी में धरे सै। तो फेर बता, तै भी सुन्नी हो रही सै जमा, और तावली लिकड़ के आ, न्यू काम ना चालै। और सच्ची है, लगता तेरी बुआ के भी ल्याणे सै, और जो भाती आवेंगे ना, उनके भी चाहिए। बुआ के मामा फूफी के सारी आए के आवेंगे वो तो। हाँ। कितनी छोरी हैं, नू बेरा है के? टोटल कम तै कम भी 15 छोरी हैं। 15 छोरियां तो और कम तै कम भी तन्नै नू बेरा, छोरी का ब्याह है, सारी ये दो दो तीळ ले आवेंगी ना, फिर भी चार चार पाँच पाँच सौ तीळ देणी पड़ेंगी उन तार, फिर उनके बालक रह गए न्यारे। कोई बात कोनी। गए न्यारे। 100-150 तीळ और ऊपर ले आऊंगी बेबे। वाए बात सै, के बेरा को और मुंह कौन काढ ले, किसे का बहू गेला आ जाएगी, किसे का छोरी गेला, किसे की द्योती गेला आ जाएंगी। ये न्यू राख रहा लड़के पलड़े। ब्याह वाला भी माँ कसूता सांग सै। ये तो सुन्नी ना होवे, ठीक सै, चाल, तावली से कर लियो, कर तैयारी, ले मैं भेज दूंगी इतना भाज के तावली से, नहीं तो जा। इसने तो छोड़ दे माँ, तेरे बेटे ने कह दूंगी, वो करे आगा यू काम तो, तू नू कर, बाबू ने कह दे, नू को एक बार बाजार कन जाके आवा, फिर वो ढूंढता फिरेगा सारा। ठीक सै, तावली लिकड़ आइए आज की तारीख में। अरे सोनू। काका राम राम। राम राम, मैं तेरे कन्ना जान था। की हो गया बता काका? अरे बताओ ने, तन्नै बेरा कोनी के? ब्याह आला? हाँ, चार ही दिन तो रह रहे हैं। तो वो तो बेरा है काका, वहाँ के को बताने की बात सै। भाई, इब न्यू है ना, ज्यूं ज्यूं दिन बेड़ा आंदा जा है ना, ज्यूं ज्यूं पसीना आंदा जा। अच्छा। काम धंधा कितना खिंड गया, ब्याह आला का तन्नै बेरा है। लाग बिलग के भाई, वो काम करना है। काका, मैं तो हूँ शर्मांदा है कोनी यार। माँ कई बालक आ रहे होंगे, मामा, माँ छोरे। शर्मांदा? दे बोल भाई, अरे अपना घर में के शर्म होती? अरे, इब तन्ने कह दी ने, मैं चार दिन ओड़े रहूंगा ल्या। जिद्दे काम चलेगा भाई, हैं? हाँ। मेरा एकला कोनी, यो सारा मिलके करांगा ना, जिद्दे होगा। या तो सही काका, ब्याह शादी का काम एकला कौन संभाला करे, मिल बांट के नहीं करया करें सारे। भाई, मेरा तो फर्ज है, काम थारा है, करना थामने है। काका, इतना भड़क लेने की कोई जरूरत कोनी, कुर्सी पे होक्का भर के बैठ जी, ऑर्डर दे ही जाइए बस। बस, या ही उम्मीद है। अच्छा, मैं नू कहूँ था, कई एक आदमी आओगे बरात में? भाई, आदमी तो नहीं, आगला का तो कोवा 70 का है, अक भाई 70 आदमी आवांगा। फिर बरात रोकण वाला सिस्टम कित करोगे? बरात रोकण वाला तो वो अपना कोनी अम्बेडकर भवन। वो छोटा पड़ेगा काका। ना, ना, दिन का प्रोग्राम है। फुट्या पड़ा है वो, कई दिन हो गए हुए, मरम्मत भी कोनी, परस में रोक लो ने। परस दूर पड़ जाएगी अपने तो। तो इब काका देख ले, कदे नू है, कुआ ना हो जा, रिश्तेदार कदे बुरा मानने। और चलो तो ले, परस खुलवा देंगे, वो तो। उसमें नू जनरेटर भी लाग जाएगा परस में, और गर्मी कितनी पड़े सै, उसमें एक दो ही पंखा है। भाई, आजकल कई बार तो बरात डटे है, कई बार बैठे हैं। तो काका, नाश्ता तो करेंगे। नाश्ता उड़े थोड़ी होगा, नाश्ता टेंट में होगा। सीधा ढुकावड़ा करवाओगे? घर नहीं होगा सारा सौदा। फिर तो ठीक। एक बार बस बरात उतरण का आश्रय देना है। ना, फिर तो ठीक सै। फिर सीधा उतरे, मिलनी हुई, चलो भाई। ना, सही सै। ओडे काम है। मेरे मामू आ लिए। तेरे मामा तीन छोरा तो आ लिया। बुला लिए उनने। और दो तीन छोरी आ ली। हाँ। ठीक है, बाकी तेरे मामा तो भाई दिन के दिन वो तो ले दिन के दिन आओ, छोरी छापरी बिना के कोई ब्याह खिल्या करे काका? ना, छोरी छापरी तो आ गई। गीत गात गाओ। बालक आ गए। और आजकल जो डीजे बक्से बक्से ना मंगा लिए काका। भाई, मैं तो नाटू हूँ, और वो आमीन है ना, वो मानना कोनी। थोड़ा तन्ने मिलन तो तू भी समझाइए। काका, मैं बताऊं तन्ने, देख, ताला टेम कितना बढ़िया था, गीत गाया करती लुगाई, इबे बक्से लियाओ से, कोई मतलब है वो? अरे, मैं भी न्यू कहूँ हूँ। फिर वो न्यू कहा, ना बाबू, के रोज ब्याह हूँगा, मैं ब्याह ही दिया, ये भी एक छोरी रह रही है, इसकी बाबत क्यों खामखा नाराजगी? ठीक सै काका, ना मानना तो रहने दे, बालका ही सलाह में मिलाई जा अपने। चलो। वे खुश रहने चाहिए। तेरे बाबू ठीक सै ना? ठीक सै, दवाई तो चल रही है काका, तन्ने बेरा सै। भाई। वो लक वाली शिकायत इसी आई। के बेरा है, के लिखवा के आ रहा करम में? नो है, ठीक सै, अपने खाट में रह काका। चलो ठीक सै, मारा चक्कर। और याद रखिए। खेत में जाया हूँ, फिर 3-4 दिन रहे हूँ। हाँ, ठीक सै भाई। अच्छा काका। अच्छा भाई। सारा सामान आ गया है और सूट भी जचा दिए हैं मैंने उसमें, संदूक में। सही करया। इब लिया ये बान तेला सौदा, सात सुहागणा के तो धागे, हाथ का अर पाँ का कांगणा, समझ गई? माँ, और जो, और सात गांठ हल्दी की और मेहंदी की कुप्पी। घणे काम सै, छोरी ना ब्याह के जा लेगी ना, इतने बेबे चुटपुटिये पूरी ना होया करे। मेहंदी की कुप्पी तो बाजार में तो मंगवा लूंगी, तीन चार डिब्बे आवेंगे, दो तीन डिब्बे तो इसके लाग लेंगे प्रीति के। ले, तो और के, मैं न्यू कहूँ, आड़े गाल में बड़न लाग रहे हैं बेबे। करे है ना बालकां वाली बात। बालकां वाली बात तो माँ या है, वो मेरी बुआ रह रही है, उन तो चूड़ी भी भरा के लेके आनी है। मणियारती कह रखी है मन्ने, उरे ही आ जाएगा और पहरा जाएगा और अपने पसंद की आप पहर लेंगी। हल्दी आला दिन की ल्या रखी एक एक साड़ी तो। महावीरी अपनी तैयार करवा ल्यो सारी, मखा पीली साड़ी हो जाएगी सारियां की, सातुआं की। माँ देख, मैं तो सूट पहरूंगी, कदे मेरे ते भी कभी साड़ी बांध के खड़ी हो जा। देख, मेरे पे साड़ी में काम कोनी होगा। तन्ने काम के करना बेबे उस दिन, तू न्यारी बिछड़ेगी। थोड़ा काम सै के माँ, कदे चाह ल्या दे, कदे कोई आ गया, इसका तो रोटी घाल दे, कदे किमे कर दे। काम आली लगा रखी सै, बावली बातां की मैं ना सै। माँ, काम आली अपना काम करेगी, जो अपना पर्सनल काम है वो तो अपना आपा ही करांगे। बेबे, फिर 2 घंटे में के होगा इतना, हैं? ए माँ, ठीक सै, बांध लूंगी। बांध लूंगी। सोण सामण नाक ना मारे, ठीक सै, सुथरी ढाल या छोरी गेड़िया में आ जाओ बस। माँ, सुथरी ढाला निपटेगा सारा काम, सब किमे तो हो गया, इब रह के गया, और जो कुछ रह गया होगा ना, बाबू सै और थारा बेटा सै, आप संभाल लेंगे। मन्ने तो बेबे सोच हो रही सै, छोरी इतना ना जा लेगी, गाड़ी में बैठ लेगी, अगले घर ना जा लेगी, मन्ने तो इतना नींद आवे कोनी। माँ, तेरी बात भी ठीक सै, टेंशन हो जाया करे माँ बाप ने, तो फिर मैं तो न्यू कहूँ, टेंशन ना ले, सब किमे ठीक हो जाएगा। टेंशन तो सै बेबे, देखो फुल्ली क्यां के बरात आई थी, पूरी तो बरात दारू पी रही थी, और गालां में न्यू मारे थे किलकी भूंडी ढाल, देखे कोन जा थे, सारा गाम बिस्टा था, न्यू कह्या बरात सै, कसाई सै। आजकल तो आम बात हो रही है माँ दारू पीना, फिर भी थारा बेबे, बेटा लिमिट में रहेंगे तो ठीक सै, पी के आड़े बक्का बंडेंगे, फिर मुंह फुड़वा के जाएंगे, फिर के कहेंगे, फलाना के ब्याह में गए थे, हाँ, बेइज्जती आड़े के कहेंगे, फलाने की छोरी का बरात आ रही थी, वा इसी आ रही थी। सही कह माँ, खड़ी बेइज्जती हो जाएगी न्यू तो। बस तो फिर सोच तो या है सै बेबे, आजकल जगह जगह मारकाट मच रही सै, बता। कोई ना माँ, एक काम करिए, बाबू के अर थारे बेटे के कानां में काढ दिए, पहला ही फोन कर देंगे, इसे ना आवेंगे कोई बरात में। और मैं न्यू कहूँ थी, तेरा बिचला मामा भी रूस रहे है। ये उसके के हो गया? उसका तो न्यू हो रही सै, अगर रिश्ता कर दिया छोरी का, बिना पूछे कर दिया, बता, या कोई बात तो सै? देखण गए थे माँ, छोरा पसंद आ गया तो हाथ रुपया दिया है। इस बात ने कोई ना देखते, बोल्या पूछ है ना, भातियां की होया करे, भातियां की तो बोल्या जात भी कोन पूछी, ब्याह दे दिया ना जिद फोन करन सै। इब एक दिन पहला सगाई करण जाओगे ना छोरा की, जब चले जाओगे उन्हें लेकर ने। हाँ, छोरी बाहर बैठण हो रही, सगाई न्यारी रहेगी, कड़ा सोण लाग रही है बेदल तो। तो माँ, रुपया या तो दे के आए सैं। ए बावली ढिंडा, पहले दिन होया करे लगन है, ठीक सै, आजकल तो बन्यू का सगोरिये लेवांगे, ओड़ा कोनी मंगवाया, घणे स्याणी जाग ले, गाम के गुरु लगन ले लेंगे, और टप दिया ले, वो ढुकाला काम हो जाएगा। सही है माँ, सारा के न्यारे रीति रिवाज रवा है, अपने किमे सै, उनके किमे सै। वो तेरे चाचा अशोक कोनी के? हाँ। उसकी चाले बेबे बीच में, अर उन्हें के रिश्तेदारी सै, ठीक है, वो जो करके है ना, मैंने को स्वीपती तो वो ही काम होना लाग रहा सै। या बात तो ठीक बता दी। मेरे बाबू ने अर थारे बेटे ने तो रहने दो कहने ते, मेरे चाचा के आगे जिक्रा कर दिए, अक भाई बरात बरूत ने देख लियो क्यूकर के बेदल बुलानी। भाई कोन लागे, देवर लागे मेरा तो, बोल्या भाई। तो माँ देवरा ने कह दे आजकल। ना, ना, आड़े ना कहा कर, तने बेरा सै। बरोबर हुआ देवर। रात ने इसी बूंद आई। के करा भाभी? के करूँ थी मुस्कान, यू देख अड़ंगा घाल के धर दिया। और रात ने वो बूंद नहीं आई थी के? हाँ। नरा पानी बढ़ गया, सारा भीज गया यो अड़ंगा भी। ये नहीं गिरना आई थी, माँ बास हो जाएगी, ब्याह का घर सै। और तू एक बात बता। हाँ भाभी, बताओ। तू आंदी भी कोनी खेतां में, के बात है, घणा ही काम हुआ है के घर में? आऊं तो हूँ भाभी, नाचती कोनी, बस लुगाइयां बैठी दिखदी कोनी थामने। नाचती क्यों कोनी, तेरी तो सहेली का ब्याह सै। सहेली का तो ब्याह है भाभी, डीजे थाम बजांदे कोनी, अर गीतां में नाचना कोनी आंदा। डीजे तो कोन बजांदे, बूफर तो बाजा सै। के करां, थाम टाइम तै पहले चले जाओ हो, और वो भारी बजावें फिर। फिर भाभी, बूफर टेम तै बजा लिया करो, सारा काम टेम तै बजाओ, थामे लेट कर रहे हो। मेरा ब्याह में आई हो थामने, एक महीना पहले बूफर बजाऊंगी। मुस्कान, वो बात तो ठीक सै, फिर तन्ने बेरा है, तेरे ताऊ ने खुड़का कोन सुहांदा। राम राम ताई। ए ताई, ब्याह में आ जाइए और टाइम तै आइए। देख, सारे खुश हो रहे हैं। के के लाए भाभी फिर प्रीति खातर आप? सारा सामान लेके आ रहे हैं। हाँ, टूम, लहंगा, बल्कि ना लहंगे तो ना उसके तीन तीन आओगे। अच्छा। एक तो हमने लिया दिया, हमने तो लेंचा ही लियाया है, और फिर एक लहंगा है उसका मामर लेके आओगे, और एक लहंगा तन बेरा आगे तै आवेगा। हाँ, अच्छी बात है भाभी। टूम में के के बनवाया? हैं? टूम में या है बाले, ओम और पाया की चुटकी, मतलब, हैं, पाँच छह रूम सैं। अच्छा, पसंद तो आ गई होगी उसकै सारी चीज? पसंद क्यों कोनी आऊंगी, आजकल का जमाने की बनवाई सै। अच्छा, फिर अच्छी बात है भाभी। फिर दिन में आइए, तन्नै दिखाऊंगी के सुथरी सुथरी तो टूम सै और सूट है ना, जो मैं एक तै एक छटवां लेके आई हूँ, जो आजकल चाल रहे सैं। कोई ना भाभी, मैं आऊंगी टाइम काढ के। तो टाइम भी टाइम में काढेगी के बोले? कॉलेज में जाऊं भाभी, शाम नै आया करूं। कॉलेज की छुट्टी मार ले, ब्याह रोज की रोज कोनी होवे। कोई ना, मारांगे ब्याह, छुट्टी मारूंगी भाभी। और के? और तू नू बता, तू के ले आई है ब्याह खातर, के पहरेगी? देखो भाभी, लांचा लेके आई थी मैं तो एक। ठीक सै, सुथरी फिटिंग बैठा लिए ब्लाउज की, फिर पहरिए, ठीक। अरे मैं जाऊं सूं, नरा ए काम सै, ब्याह का घर सै, आज ये टाइम तै आएगा। ठीक है भाभी। सामान लिख दिया है। के लिख दिया, एक बार पढ़ के बता दे। एक डबल बेड हो गया, एक संदूक, एक अलमारी, एक वॉशिंग मशीन, 101 सूट हो गए। और एलसीडी? एलईडी है एक 52 इंची। कपड़े धोने की मशीन। बता तो दी काकी, कड़ै जा रहा थारा दिमाग? मैं तो ना। माँ, किमे तो सोनू का दिमाग सटक लिया और किमे थारा सटक लिया ये। भाई, किमे तो गर्मी। सामान बतावै सै। तो यार, सारा सामान बेरा सै, मैं अरे, ये मेरी सुन लो थम। अरे। शाम नै 7 बजे तड़कै बरात आ लेगी। फिर सही सै। बाबू, अगले नै फोन करके कह दिए, अब टेम तै पहलां आ जा, कदे आड़ै बाट दिखावैं। अगला का फोन आ लिया मेरे कने, बात हुई जिद्दे तो बताने लग रहा हूँ मैं। बेरा कोनी बाबू। भाई आमीन, थोड़ा बहुत लेट सेट भी हो जाया करें, खाणी पीणी हो जाए कदे। मैं तो न्यू कहूँ सूं। कहूँ सूं, खाणी पीणी लेट हो जाए, छड़ दम तारे। अरे अच्छा, 1-2 मिनट पाछा आ जाएंगे, फिर खा पी के नहीं आओ भाई, कदे ना आड़ै उधम बेड़ा तारन देख। इससे बात का मारा क्या? मन्नै ब्याह कोनी करना यो। क्यों? हैं? पागल हो रही के छोरी, तन्नै ब्याह कोनी करना? आड़ै सारे काम हो लिए। ब्याह कोनी करना? अर नू के बोलण लाग रही सै, और कोई जागा उसकै गेला है? आगा, आगा। के बात है, बता। कुछ बात ना है। के कमी रहगी? बस एक सीधी सी बात है, मन्नै यो ब्याह ना करना, मैं राजी ना हूँ इस ब्याह तै। ए, ये म्हारी नाक कटवावै के? हैं? अच्छा, तमनै थारी नाक दिखै है, तमनै एक बार मेरे तै नू पूछी, अक बेटी तू राजी है, नहीं है? कम से कम नू तो पूछो, और मन्नै आगे पढ़ना है, के करना है, के नहीं। लेकिन नहीं, तमनै अपनी चलाई, जिंदगी तो मेरी थी, जीना तो मन्नै है। बाबू, उस गेल मन्नै पूरी उम्र बितानी है, और तम एक बार तो सोचो और कि मेरे तै किमे पूछो, लेकिन नहीं, जब भाई का ब्याह होया, तमनै सारी चीज पूछी, के सामान लाना है, के नहीं, किस तरह के करना है, किस तरह नहीं, और मेरे तै तमनै एक बार भी ना पूछी। क्यों बाबू, बेटी के लिए क्यों होवे है? उसके मन की बात पूछो, उसके भी अरमान है, उसके भी कुछ सपने हैं। बेटी नै तम नू सोचो हो कि जणू गां भैंस है, कोई सा खूंटे पै बांध दो, उसे कै चली जाएगी। मेरे तै भी किमे पूछ लो, मेरा भी जी दुखी पावै है, मेरे भी जी है बाबू। के हो गया रे? के पूछनी थी तेरे भाई? क्यों माँ? ए बेटी, के बात सै, मन्नै बता तू। न्यू कह सै, ब्याह टेक्या जिद मेरे तै नू पूछनी थी कि आज बटेऊ देखण जावां हां, आज तीळ तागा लेण जावां हां, आज टूम घड़वावां, आज संदूक ल्यावां हां। मेरे भी तो अरमान होंगे, मेरे अरमानां पे पाणी फेर दिया। है माँ, इब भी तेरे बात दिमाग में आवै है, जब क्यों ना आई, जब तन्नै सारा काम कर लिया? के बात है? तेरा बाप सै ना, तेरा बाप की चालनी है ना। बाप का के ब्याह करेगी, अब तेरा करेगी तू ब्याह? ना, ना, ब्याह तो तेरा करेगी। सॉरी भाईजान, इस तै ही पूछनी चाहिए, क्योंकि वो सामान जो ले आए हो ना, वो इसका सत्ती देना तमनै, इसकी पसंद होनी चाहिए वा। भाईजान, छोरा इसकी पसंद का होना चाहिए। तो मन्नै उस दिन भी कही थी, अगर मैं छोरा नै बुलाए दूं, जिस भी तू नाटगी, अक ना देवर भरोसा सै, ये भरोसा रोला रोला अंडा बता। तो काका, इब बरात आओगी, उसनै के जवाब देवांगे? मन्नै ना बेरा। बरात तो आ जाएगी, फिर छोरी कन पूछो। बता बेटा, तू राजी सै अक ना? ना चाचा, मैं ना करूँ ब्याह। प्रीति, किसी बात करण लाग रही है, कम तै कम एक बार घर क्यां कान तो लखा ले। तो घर क्यां नै मेरे कान देख्या के? सबके बारे में मैं ही सोचूं, मेरे बारे में कोई ना सोचे। चल ठीक सै, तेरा जो सामान आ रहा ना, वो पसंद ना हो ना तो हम उल्टा दियांगे, उसके बदले का जो तू कहेगी ना वो ल्या देंगे, लेकिन ब्याह खातर ना ना टाइम। बेटा, या न्यू कोनी कहंदी ना, सामान उल्टा दिया हो, ठीक सै, इसकी बात जायज सै, क्योंकि उसनै जिंदगी इसनै काटनी उसके साथ। तो किसा माणस होगा, किसा के होगा, हैं? तम उस दिन के न्यू लाग रहे हो कि मामी नै काम कर दिया, कि मैं इसके बाबू नै कर दिया, कि मैं तू बाजार का तू कर लिया, इसनै जाण का बेचारी नै मौका ही ना मिल्या। काका, मन्नै तो टाइम गेला, जो भी सामान लेके आए ना, उसे टाइम बोल्या था, मखा एक बार प्रीति नै पूछ लो, वा के चाहवै है, किसा सामान ल्याणा, किसी टूम घड़वाणी है उसकी। चाचा, छोरी नू सोचे है कि ब्याह दो थ्या दो, होगी पराई, कोई मतलब ही कोनी, सब किमे बेटे नै सोचे हैं। भाई, हम छोरी खातर बुरा चाहवांगे के? छोरी का बुरा कोनी सोच्या मन्नै, सोच्या तो बढ़िया था। प्रीतम, इसा माँ बाप कोई कोनी होंदा जो आपकी औलाद खातर बुरा सोचेगा, ठीक सै? अर बेटी, कोई बात कोनी, तू मेरे पर विश्वास कर, मेरी रिश्तेदारी के सै, भाईजान, सदा सड़न दाब में राखूंगा, भड़क ना लेना। अर कर बेटा तू तैयारी। जिबे तो कह्या करें। आ लेगी भाई, तम भी थारा काम का जुट जाओ। हाँ। काका का भी दिमाग हिला लिया, शाम नै होगी बरात तो। दिमाग नै ठंडा रख्या कर, ठीक सै। कोई बात कोनी बेटी, आगे तै ध्यान देवांगे। कोनी अगर छोरी। प्रीति। देख, तेरे ती धर्म धक्का देणा, हमने वो दे देंगे।